ॐ देवी शैलपुत्रये नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारा संस्थितां। प्रथम दुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नकिरीटा नामालङ्कारभूषिता। प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां सुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी शीर्णमध्यां नितम्बनीं। प्रथम दुर्गा त्वं हि भवसागरः तारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं। त्रिलोचननी त्वं हि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं। चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओमकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी। ह्रींकारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी। श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी। हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिसौहृद। फट्कार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारा संस्थितां। प्रथम दुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नकिरीटा नामालङ्कारभूषिता। प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां सुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी शीर्णमध्यां नितम्बनीं। प्रथम दुर्गा त्वं हि भवसागरः तारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं। त्रिलोचननी त्वं हि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं। चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओमकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी। ह्रींकारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी। श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी। हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिसौहृद। फट्कार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः।
वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारासंस्थितां प्रथम दुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नकिरीटा नामालङ्कारभूषिता प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां सुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी शीर्णमध्यां नितम्बनीं प्रथम दुर्गा त्वं हि भवसागरः तारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोचननी त्वं हि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओमकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी ह्रींकारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिसौघ्रेत् फट्टिकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं या देवी सर्वभूतेषु मां शैलपुत्रीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारासंस्थितां प्रथम दुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नकिरीटा नामालङ्कारभूषिता प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां सुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी शीर्णमध्यां नितम्बनीं प्रथम दुर्गा त्वं हि भवसागरः तारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोचननी त्वं हि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओमकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी ह्रींकारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिसौघ्रेत् फट्टिकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं या देवी सर्वभूतेषु मां शैलपुत्रीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारासंस्थितां प्रथम दुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नकिरीटा नामालङ्कारभूषिता
प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां सुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी शीर्णमध्यां नितम्बनीं प्रथम दुर्गा त्वं हि भवसागरः तारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोचननी त्वं हीं परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओमकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी हिमकारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रृंकार पातु वदने लावण्या महेश्वरी हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिसौघ्रेत् पट्टिकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं या देवी सर्वभूतेषु मां शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारा संस्थितां प्रथम दुर्गा त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नकिरीटा नामालङ्कारभूषिता प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां सुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी शीर्णमध्यां नितम्बनीं प्रथम दुर्गा त्वं हि भवसागरः तारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोचननी त्वं हीं परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओमकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी हिमकारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रृंकार पातु वदने लावण्या महेश्वरी हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिसौघ्रेत् पट्टिकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं या देवी सर्वभूतेषु मां शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारा संस्थितां प्रथम दुर्गा त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नकिरीटा नामालङ्कारभूषिता प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां सुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी शीर्णमध्यां नितम्बनीं प्रथम दुर्गा त्वं हि भवसागरः तारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोचननी त्वं हीं
परमानंद प्रदीयमान। सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओमकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी। ह्रींकारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी। श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी। हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिसौहृद। फट्कार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां। वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां। वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारा संस्थितां। प्रथम दुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां। रत्नकिरीटा नामालङ्कारभूषिता। प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां सुगमकुचां। कमनीयां लावण्यां स्नेहमुखी शीर्णमध्यां नितम्बनीं। प्रथम दुर्गा त्वं हि भवसागरः तारिणीं। धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। त्रिलोचननी त्वं हीं परमानंद प्रदीयमान। सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओमकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी। ह्रींकारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी। श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी। हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिसौहृद। फट्कार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां। वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां। वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारा संस्थितां। प्रथम दुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां। रत्नकिरीटा नामालङ्कारभूषिता। प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां सुगमकुचां। कमनीयां लावण्यां स्नेहमुखी शीर्णमध्यां नितम्बनीं। प्रथम दुर्गा त्वं हि भवसागरः तारिणीं। धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। त्रिलोचननी त्वं हीं परमानंद प्रदीयमान। सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओमकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी।
ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी। श्रीङ्कार पातु वदने लावण्या महेश्वरी। हुङ्कार पातु हृदयं तारिणी शक्तिसौहृद। फट्कार पातु सर्वाङ्गे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारा संस्थितां। प्रथम दुर्गा त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां। रत्नकिरीटा नामालङ्कारभूषिता। प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां सुगमकुचां। कमनीयां लावण्यां स्नेहमुखी शीर्णमध्यां नितम्बनीं। प्रथम दुर्गा त्वं हि भवसागरः तारिणीं। धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं। त्रिलोचननी त्वं हीं परमानन्दप्रदीयमान्। सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं। चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं। मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओमकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी। ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी। श्रीङ्कार पातु वदने लावण्या महेश्वरी। हुङ्कार पातु हृदयं तारिणी शक्तिसौहृद। फट्कार पातु सर्वाङ्गे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारा संस्थितां। प्रथम दुर्गा त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां। रत्नकिरीटा नामालङ्कारभूषिता। प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां सुगमकुचां। कमनीयां लावण्यां स्नेहमुखी शीर्णमध्यां नितम्बनीं। प्रथम दुर्गा त्वं हि भवसागरः तारिणीं। धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं। त्रिलोचननी त्वं हीं परमानन्दप्रदीयमान्। सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं। चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं। मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओमकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी। ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी। श्रीङ्कार पातु वदने लावण्या महेश्वरी। हुङ्कार पातु हृदयं तारिणी शक्तिसौहृद। फट्कार पातु सर्वाङ्गे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां
वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारा संस्थितां प्रथम दुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नकिरीटा नामालङ्कारभूषिता प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां सुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी शीर्णमध्यां नितम्बनीं प्रथम दुर्गा त्वं हि भवसागरः तारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोचननी त्वं हीं परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओमकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी ह्रींकारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिसौघृत् फट्टिकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारा संस्थितां प्रथम दुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नकिरीटा नामालङ्कारभूषिता प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां सुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी शीर्णमध्यां नितम्बनीं प्रथम दुर्गा त्वं हि भवसागरः तारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोचननी त्वं हीं परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओमकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी ह्रींकारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिसौघृत् फट्टिकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां
शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारा संस्थितां प्रथम दुर्गा त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नकिरीटा नामालङ्कारभूषिता प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां सुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी शीर्णमध्यां नितम्बनीं प्रथम दुर्गा त्वं हि भवसागरः तारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोचननी त्वं हीं परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वं हि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओमकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी ह्रींकारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी हुंकार पातु हृदयं तारिणी शक्तिसौहृद फट्टिकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा श्रीदेवी शैलपुत्र्यै स्तोत्रम् सम्पूर्णम्।